आई दीदी लो एगो शिष्या के का भाव बा जरूर सुनम लो। हर हर महादेव। मैया भवानी की, हमारे सनातन धर्म की, सभी देवी देवता के चरणों में प्रणाम बा। सभी गुरु भाई बहनों के चरणों में प्रणाम बा। हमारा नमस्कार करी लो। एमे जौन गलती भइल होई माफ़ करम लो। आई लो हमरो गीत पूरा जरूर सुनम लो। भजन कैसे एगो शिष्या का मंगौले रहतड़ी तब जाके उनके पूरा होता मन के तसल्ली। तो देखी लो सही शिव चर्चा आदमी कहवावेला तो जरूर सब कुछ मंगावेला। कुछ कमी रहेला तो ई लागेला जितना जेके लग शक्ति रहेला कि हई नहीं खे तो जरूर मंगावेला। तो देखी लो वैसे ही एगो बा शिष्या के भाव। आई लो। भंगिया मंगावनी फलवा मंगावनी, भंगिया मंगावनी फलवा मंगावनी, जलवा चढ़ौनी ए गुरुजी। भंगिया मंगावनी फलवा मंगावनी, जलवा चढ़ौनी ए गुरुजी। भंगिया मंगावनी फलवा चढ़ौनी, जलवा चढ़ौनी ए गुरुजी। भंगिया मंगावनी फलवा मंगावनी, जलवा चढ़ौनी ए गुरुजी। भंगिया मंगावनी फलवा चढ़ौनी, जलवा चढ़ौनी ए गुरुजी। तब जाके पूरा भइल अर मनवा चर्चा करनी ए गुरुजी। तब जाके पूरा भइल अर मनवा चर्चा करनी ए गुरुजी। मंदिर में गइनी पूजा कैनी, मंदिर में गइनी पूजा कैनी, ध्यानवा धरनी ए गुरुजी। मंदिर में गइनी पूजा कैनी, ध्यानवा लगैनी ए गुरुजी। अरे तब जाके पूरा भइल अर मनवा ए गुरुजी। तब जाके पूरा भइल चर्चा करौनी ए गुरुजी। कहतरी माने मंदिर में गइनी, जल चढ़ौनी, फल चढ़ौनी, चर्चा करैनी तब हमार मन के अरमान पूरा भइल। उनके ही भइल हम चर्चा कहवाई। तो देखी लो ऐसे ही कहतरी। नमः शिवाय कहनी गुरु बहिना भैया के बोलावनी, दया मंगनी ए गुरुजी। नमः शिवाय कहनी गुरु भैया बहिना के बोलावनी, दया मंगनी ए गुरुजी। नमः शिवाय पर रमवा कहनी, नमः शिवाय पर रमवा कहनी। भंगिया मंगावनी फलवा मंगावनी, जलवा चढ़ौनी ए गुरुजी। भंगिया मंगावनी फलवा मंगावनी, जलवा चढ़ौनी ए गुरुजी। तब जाके पूरा भइल अर मनवा चर्चा करै ए गुरुजी। तब जाके पूरा भइल अर मनवा चर्चा करैनी ए गुरुजी। भंगिया मंगावनी फलवा मंगावनी, भंगिया मंगावनी फलवा मंगावनी, जलवा चढ़ौनी ए गुरुजी।